हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम, जय श्री कृष्णा, राधे राधे। हमारा यूट्यूब चैनल पे रुआ सबके स्वागत बा। रुआ सबके बीच में एगो बहुत ही प्यारा भोलेनाथ जी के भजन लेके आयल बन। ई भजन आप सब सुनी जा और कमेंट के माध्यम से हमके बताई जा कि ई भोलेनाथ जी के भजन आप सबके कैसन लागल। आरे हाथ जोड़ी ब्रह्मा जी से पूछेली गौरा देई के करा से ब्याह हमारे। आरे हाथ जोड़ी ब्रह्मा जी से पूछेली गौरा देई के करा से ब्याह हमार। पोथिया उचारी ब्रह्मा जी गौरा के बतावेले विष्णु जी से ब्याह तोहार। पोथिया उचारी ब्रह्मा जी गौरा के बतावेले विष्णु जी से ब्याह तोहार। फार दिहली पोथिया गौरा तुरली जने हुआ शिवाजी से ब्याह हमार। फारी दिहली पोथिया गौरा तुरली जने हुआ शिवाजी से ब्याह हमार। नया पोथी खरीदी ब्रह्मा जी पोथिया उचारेले शिवाजी से लिखल बाबिया। यारे नया पोथी खरीदी ब्रह्मा जी पोथिया उचारेले शिवाजी से ब्याह तोहार। पोथी राउर सियब ब्रह्मा जी जनेउआ राउर जोड़ा भी साही दिहनी पोथिया उचार। यारे पोथी राउर सियब ब्रह्मा जी जनेउआ राउर जोड़ा भी साही दिहनी पोथिया उचार। यारे हाथ जोड़ी ब्रह्मा जी से पूछेली गौरा देई के करा से ब्याह हमार। यारे हाथ जोड़ी ब्रह्मा जी से पूछेली गौरा देई के करा से ब्याह हमार।